रूस के हमलों से यूक्रेन के कई शहर पूरी तरह से तबाह हो चुके हैं और हर जगह अब बर्बादी के निशान नजर आ रहे हैं। होस्टोमेल भी ऐसा ही एक शहर है जो खंडहर में बदल चुका है। बड़े मियाँ, बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान। शाबाश मेरे शेर। अरे, इहू च आगे रूस के राष्ट्रपति, एकरो देश में पानी नहीं है का? इहाँ छत्तीसगढ़ के तालाब में आगे इहू। अरे, अब कैसे करों मैं? तैं इहाँ कैसे? वो भी मोर ले पहिली? अब यूक्रेन में ना मोर रहे के लायक जगह घलो नहीं बचिस। त का करबे? भागत भागत छत्तीसगढ़ में आए हूँ। ये भलुक सेफ ही है, बढ़िया है छत्तीसगढ़। त तैं कैसे आए हस? ओही हाल तो मोरो हे। इहाँ छत्तीसगढ़ एकदम सेफ जगह है, जाने ना? हाँ, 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 हाँ। अउ कतका बेर का कर दिही आदमी मन ला पते नहीं। एकदम जान के खतरा है ना, चौबीसों घंटा लगे। पूरा मतलब डर के मारे ना छत नाली जुड़ाय। लेकिन आने मन ला का करबे, दिखावा करे बर लागत हे। हाँ, सही बात है। अमेरिका असन ला ना चमकाए बर लागत हे। अउ ना सबले ज्यादा डर ना ये मीडिया वाला मन के। ये साला मन ना जे मेर जाबे ना ते मेर में ना अघवा के पहुंच जाए रथे। त रूस में रथे त भेंट नहीं हो रथे। आज छत्तीसगढ़ भेंट हो गन, आज सब बात के ना फोड़ फड़ाका भलुक हो जाए। तैं का फोड़ फटाका करना चाहत हस? सूझबूझ, बुद्धि, अक्कल सब ला खो डारे हस। तैं ठीक कहत हस। मैं ना नाटो देश के चक्कर में आके ना सफ्फा मैं नाटोच हो गे एकदम। मैं तोर से पंगा लेके ना बहुत बड़े गलती करे, मोर कतका ही हजार सैनिक खतम हो गे। युद्ध में ना सही कोई फायदा नहीं है। अरे सबले बड़े तैं इच ला देख ले ना, तैं यूक्रेन के राष्ट्रपति, मैं रूस के राष्ट्रपति, अउ दूनों झन छत्तीसगढ़ के तरिया में आए बर लागिस। सही बात है, हाँ, हाँ। अब तैं सोच, हाँ। समझे ना? हाँ। सब चौपट हो गे, सब चौपट हो गे। नहाए के भी हमन लाले पड़े। हाँ। खाए के कहाँ मेर खाबो, का करबो? अभी चार दिन मिल जाही खाए बर। हाँ। तहाँ भीख मांगे बर झन लागी, दे दे राम, देवा दे राम, देने वाला दाता राम को। बस, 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 ठीक है। अउ ए दूनों जगह हमन के फायदा ला ना, अमेरिका उहाँ ले बैठे हे। अउ मजा लेथे। मजा लेथे, लड़वात हे। हाँ। बात समझ आगे ना तोला? त ठीक है, आज नहीं तो भेंटे रहते तोला, तो मोर सेना मन ला ना आदेश दे दे रहते मैं, पूरा यूक्रेन में कांटा तार घेरा रहे करके। अब भूल जा पुराना बात ला, अब दोस्ती के हाथ बढ़ात हों, अउ तहूँ भूल जा पुराना बात ला, तहूँ दोस्ती के हाथ बढ़ा। अब जसना हमर सेना देश हमर हवय, तो बढ़िया दूनों मिला के मिल के हमन चलबो। ए दुश्मनी छोड़ के ना दोस्त के हाथ बढ़ात हस ना, वो मोला बहुत पसंद है। हमर जनता के घर में अभी रोटी बासी नहीं है, वो खाए बर तरसत हे। अउ हमन राष्ट्रपति हो के देख छत्तीसगढ़ आके भागे लागिस, आज मुखारी मिले, कल मुखारी हो नहीं मिली। समझे ना? नहीं, नहीं, सही बात। भीख मांगे के नौबत आ गे हे। अउ हमन के जतके युद्ध ह आगे बढ़ही, समझे ना, ओतके कन कंगाल होत जाबो। ओकर ले अच्छा है दोस्ती के हाथ बढ़ाए हस, ओला मैं स्वीकार करत हूँ। अउ आपसी बंधुचारा से हमन रबो, अब जनताओं के हित होही अउ हमू मन के हित होही। ना, ना, ठीक है, हाँ। ए मारना मरना ना बिल्कुल मोला पसंद नहीं। चल, चल, पता चले हे ना, उसका चार कना ले। तो वो मन ये लुकाए है। तरिया में? हाँ, धीरे धीरे ना, आराम से। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना प्यारा तुझे रब ने बनाया। हमर खबरी मन पक्का खबर दे रहिस हे, दोनों कोई हावे बढ़िया से, मतलब केहे कर, मैं कैमरा रखे हूँ। ठीक, ठीक? ठीक। चल। सर, तुमन ला कहाँ कहाँ नहीं ढूंढे ना मन? अरे फिर तुमन यहाँ तक आ गए? Don't angry me. हमर जियन खानी दे कहूँ मेरे मन। अरे, जाने ना, मार मैं परमाणु बम ला नहीं डराऊँ, ओकर ले ज्यादा तुमन ला डरात। गोली मारे से इलेक्शन के बाद गोली मारे बम फेंका दे कहूँ। अभी इनके डर मत इतनी भागे भागे हैं। सर, आपको मैंने कहाँ कहाँ नहीं ढूंढा? पाकिस्तान में ढूंढा, भूटान में ढूंढा, चेन्नई में ढूंढा, जम्मू में ढूंढा, बहुत सारे इलाकों में ढूंढा आपको। बहुत सारा पेट्रोल खत्म हो गया, टंकी खत्म हो गया। आप जहाँ पे छत्तीसगढ़ में आके मिले हो। सही पकड़े हैं। अरे तुम मन के डर में तो लुकाए हैं। यूक्रेन के आप राष्ट्रपति हो, आप तो बहुत सारे परमाणु बम वो करते हो। ठीक है, मैं बनाता हूँ, परमाणु बम बनाता हूँ, बड़े बड़े बम बनाता हूँ, लेकिन मैं धर के जेब में घुमाता हूँ कि जाके देश में फोड़ दहा के। आ तुम जे नहीं ते मेरे पहुंच जाता। आपके वहाँ तो दोनों देशों में जंग छिड़ी हुई है, आप दोनों राष्ट्रपति यहाँ पे आके छत्तीसगढ़ में मजा ले रहे हो। अरे पत्रकार साहब, नेता मन के मजा है, अब पब्लिक मन के सजा है। कोन भुगतथे? पब्लिक मन, अउ नेता मन सिर्फ मौज करे बनथे। जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ। अब तो दोस्ती हो गे हे तोर हमर। अब जो झगड़ा हे, झगड़ा चलत हे, युद्ध हे, वो रोकवा दे, बंद कर। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। मैं तो दे डारेंव आदेश। चल ठीक, वो ठीक है अभी। अरे, ते इतके बड़े देश के राष्ट्रपति हस, ते ओकरे कना झुकत हवस? कछु लागत हवय? सोच तो। वो भी आप यूक्रेन के साथ, जेलेंस्की के साथ में वो कर रहे हो, उनके साथ। आपकी तो बहुत बड़ी सेना है, आपके पास बहुत बड़े हथियार है, वो आप छोटे से देश से हाथ मिला रहे हो। चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। अरे, कहना क्या चाहते हो? आपको तो अमेरिका भी डरता है, तो किस बात की डर? यही नहीं, अभी और सुनिए। तोर बुद्धि भ्रष्ट हो गे हे का? इतने बड़े देश के राष्ट्रपति अमेरिका तोर देख के डरत हे, फिर भी ते झुकत हवस। तब भी आप इनसे डरते हो, वो भी यूक्रेन से। और आपके पास इतनी बड़ी सेना है, तब भी आप डर रहे हो, तो बाकी और देशों के साथ क्या करोगे आप? अभी झुक जा रहे हो आप, तो बाद में क्या करोगे? वो भी छोटे से देश में, आपका मान सम्मान खत्म हो जाएगा बाकी देशों के सामने में, और आपका पूरा टोटल खत्म हो जाएगा। और आप छोटे से देश के सामने में हाथ पाँव जोड़ रहे हो, वो भी आपके पास इतनी विशाल सेना के बाद में। आखिर आप चाहते क्या हो कि आपका मान सम्मान कम हो जाए? गजब बेइज्जती है। अरे, ते ओतके बड़े देश के राष्ट्रपति, अब भारत में आके छुपे हवस, उहू एक ठा छोट बूटी छत्तीसगढ़ राज्य में। थोड़ा सा शर्म कर, वो भी जेलेंस्की ला डरा के इहें छुपे छत्तीसगढ़ में। चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए तोला। भिखारी भी आपकी इज्जत नहीं करेगा। मोर कैमरा में ना सब रिकॉर्डिंग होत हवय, त देश भर देखत हवय। वो भी लाइव, लाइव टेलीकास्ट चल रहा है, बच्चा बच्चा देख रहा है, पूरा देश देख रहा है। अब मैं नहीं छोड़ंव ये जेलेंस्की ला। अड़की देश होके मोर संग समझौता। मैं पूरा विश्व के सबले बड़े राष्ट्रपति, अब मैं तोरे मेर झुकहूं, दड़की बड़े देश, फूंकिहां त उड़िया जाही। देश ला ना पूरा उड़ा दूहूं मैं। आता देबे, का कर देता, कोई बात नहीं। का बात करता है? अरे मैं तो 4000 मिसाइल फेंका गया ना, तो सपना चटनी, चटनी बनाई, चटनी। देश ला मैं पूरा उड़ा के रइहूं। एक सैनिक ला ना मिसाइल बना के फेंका। मोर मेर कतका कन परमाणु बम हे, तोला पता हे? पूरा जल भुवन आके तैं चकनाचूर हो जाबे। का तो पता हे तोला? तोला का हे? अरे अमेरिका के शरणार्थी हे। अमेरिका तो देखो रे, कैसे करो तो दे सकता। तोला कोई नहीं हे, समझे ना? देखे तो कैसे काम तो दड़की पर राजा, दड़की पर। राजा का तो दे, और की बात का, लेकिन और के बड़े बल से, देख, समझे का हस? देखबे कैसे बनाते हैं। आज तो देख ले, पूरा उड़ा के। चल ना, का तो कौन उड़ाते देख ले। आज मैं चल, चल देखा तो। देख। चल, चल, सही देख लो भाई। आदेश दे दो। ए, सैनिक महूं दे दो, आदेश दे, देख का करत तेला। पहली टिकट निकाल और भाग उधर। कुत्ता है तू, कुत्ता। देखे, कैसे मजाक लड़वा हे ने मोला दोनों कोई ला। बिल्कुल। प्रेम से मिल गे रहिसे, से करके। होइस ना? अब मजा आही। हमन के मीडिया के ताकत देख। एक हाथ खीरा के नौ हाथ बीज, इला तो कथे। दोनों देश ला लड़वाए के बाद में हमन कतना कन बहादुरी के काम करे हन। और हम हमर माचिस मारे ले कोई नहीं बाहर जाए। हमर चैनल के टीआरपी कतका आगे जाही, देखबे दारी। मजा आ गया भाई। मजा आ गया। एक एक लड़वाबो, हमर चैनल के टीआरपी आगे बढ़ाबो।